गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर। म्यूजिक बाय जीतू विनायक। सतमी के मैया जी के गइल पटवा खून कि सतमी के मैया जी के गइल पटवा खून कि दर्शन करे खातिर मंदिलवा भइल बाटे हाउसफुल कि दर्शन करे खातिर बंडालवा भइल बाटे हाउसफुल। सतमी के मैया जी के गइल पटवा खून कि सतमी के मैया जी के गइल पटवा खून कि दर्शन करे खातिर मंदिलवा भइल बाटे हाउसफुल कि दर्शन करे खातिर बंडालवा भइल बाटे हाउसफुल। चुनरी में लागली मैया जी सुनरी लाखों में एक बड़े मैया जी मोरी महिला पुरुष के मंडल में जाए खातिर बैल नया रू महिला पुरुष के मंडल में जाए खातिर बैल नया रू दर्शन करे खातिर मंदिलवा भइल बाटे हाउसफुल कि दर्शन करे खातिर बंडालवा भइल बाटे हाउसफुल। राजा पटसोनी मैया के महिमा बा सबसे निराली दर पर आवे जे लौटे न खाली मुखी विदेश चढ़ावेला मैया अड़हुल फूल कि जीतू नीतीश चढ़ावेला मैया अड़हुल फूल दर्शन करे खातिर मंदिलवा भइल बाटे हाउसफुल कि दर्शन करे खातिर बंडालवा भइल बाटे हाउसफुल।